देशों के झगड़े मुक जाते हैं तो ये जिहड़ा किसानां दा ये मुद्दा जिहड़ा वा ये क्यों नहीं मुकना चाहिए इन्ने चिर से सिंसैरिटी की कमी है खास करके साडे पंजाब यूनिट की कमी असीं गल सही टाइम पर सही गल कन्वे नहीं कर पाए। पिछले अक्तूबर तो पहला पंजाब च ही बैठे से उदों दी ये कोशिश करता पाया कि मैनू पार्टी की लाइन क्रॉस ना करनी पवे अपने दिल्ली जाके लीडर नाल गल की मैं नहीं भा मिले क्योंकि मेरे को कोई ऐसी पोस्ट है नहीं इस वेले ना मैं मिनिस्टर हाँ ना मैं कोई अहुदेदार हाँ। पंजाब प्रधान को कितनी बारी आख्या सारे जिहड़े MLA लड़े है उन्होंने बुलाओ सारी मेन लीडरशिप बुला के कंसेंसस करते आइए तो आपां किसानां दे नाल स्टैंड लईए तो मसले नूं हल कराइए। इग्नोर होया सिस्टम सारा वो जो दिल्ली चों कहिंदे वो इत्थे कही जांदे आ वो किसान मनदे नहीं गए किसान सारे गल पैंदे आ। ਕਿ ਮੈਂ ਓਪਨ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਸਾਨੂੰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਟੈਂਡ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ 3 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਮਾਰਚ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 2-3 ਮੀਟਿੰਗਾਂ ਹੋਰ ਜਿਹੜੀਆਂ ਛੁੱਟੀਆਂ ਉਹਨਾਂ 'ਚ ਵੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੇਰਾ ਸਟੈਂਡ ਇਹੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਵੀ ਲੈਣਾ ਪੈਣਾ ਸਟੈਂਡ ਕੱਲ੍ਹ ਵੀ ਲੈਣਾ ਪੈਣਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਸਰਵਾਈਵ ਨਹੀਂ ਕਰੋਗੇ। ਅਸੀਂ ਗੱਲ ਸਹੀ ਟਾਈਮ 'ਤੇ ਸਹੀ ਗੱਲ ਕਨਵੇ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾਏ ਅਤੇ ਸਾਡੇ ਕਾਰਿਆਕਰਤਾ ਨੂੰ ਵੀ ਇਹਦਾ ਖਮਿਆਜ਼ਾ ਭੁਗਤਣਾ ਪਿਆ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਮੇਟੀਆਂ ਦੀਆਂ ਉਹਦੇ 'ਚ ਭੁਗਤਣਾ ਪਿਆ ਕੋਈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਦੇ ਹਾਂ ਉਹ ਮਤਲਬ ਜਿਹੜੇ ਕਿਸਾਨ ਆ ਰੋਹ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਿੰਦੇ ਗੱਲ ਪੈਂਦੇ ਆ ਸਾਡੇ MLA ਦੇ ਨਾਲ ਮੌਬ ਲਿੰਚਿੰਗ ਵਰਗੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ। ਬਹੁਤ ਇਹ ਇੰਡਸਟਰੀ ਸਟੇਟ ਨਹੀਂ ਐਗਰੀਕਲਚਰ ਸਟੇਟ ਆ ਅਤੇ ਇਹ ਸਾਰਾ 9 ਮਾਸ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਨਾ ਜਿਹੜਾ ਵਪਾਰੀ ਆੜ੍ਹਤੀ ਸਭ ਇਹ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਇੱਕੋ ਜਿਹਾ ਵਾ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਸਾਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਕੋਈ ਦਰਾਰ ਨਾ ਆਵੇ ਇਸ ਕਰਕੇ ਹੁਣ ਵੀ ਇਹਨੂੰ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਇਹਨੂੰ ਸੋਲਵ ਕਰਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ। ਤੇਜ਼ ਪੰਜਾਬ ਨਿਊਜ਼ 'ਚ ਮੈਂ ਕਨਿਤਿਕਾ ਮਲਿਕ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦੀ ਹਾਂ। ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਨੇ 3 ਖੇਤੀ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਕੱਢੇ ਹਨ ਅਤੇ ਆਓ ਅੱਜ ਆਪਾਂ ਆਪਣੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਸਾਬਕਾ ਮੰਤਰੀ ਅਨਿਲ ਜੋਸ਼ੀ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਚਾਰ ਇਸ ਚੀਜ਼ ਬਾਰੇ ਪੁੱਛਦੇ ਹਾਂ। ਸਰ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਨੇ 3 ਫੈਸਲੇ ਕੱਢੇ ਹਨ, 3 ਕਾਨੂੰਨ ਕੱਢੇ ਹਨ ਸਰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ, ਤੁਹਾਡਾ ਇਸ ਚੀਜ਼ ਬਾਰੇ ਕੀ ਵਿਚਾਰ ਹੈ? ਵਿਚਾਰ ਤਾਂ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਚੁੱਕਾ ਜੀ। ਕਿਸਾਨ ਵੇਖੋ ਕੋਈ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਕੋਈ ਵੀ ਸਰਕਾਰ ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣੀ ਵੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਵੇ। ਕੋਈ ਵੀ ਆ, ਸਟੇਟ ਸਰਕਾਰ ਆ, ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਆ, ਕਾਨੂੰਨ ਲੋਕਾਂ ਦੇ ਫਾਇਦੇ ਵਾਸਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਬਣਦੇ ਆ, ਪਰ ਕਈ ਵਾਰੀ ਐਸੀਆਂ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਵਾ ਜਾਂ ਸਮਝਣ 'ਚ ਮੁਸ਼ਕਲ ਆ ਜਾਂਦੀ ਆ ਜਾਂ ਲਾਗੂ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਔਕੜਾਂ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਵਾ ਕਈ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਆ ਕਿ ਇਹ ਤਾਂ ਲਾਗੂ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਜਿਹੜਾ ਵਾ ਐਸਾ ਡਾਊਟ ਪੈ ਗਿਆ, ਐਸੀਆਂ ਗੱਲਾਂ ਚੱਲੀਆਂ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਰਿਫਟ ਪੈ ਗਈ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਵਾ ਐਜੀਟੇਸ਼ਨ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ। ਉਹਦੇ 'ਚ ਜਿੱਥੇ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇਹ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਯੂਨਿਟ ਨੂੰ ਵੀ ਸਮੇਂ ਸਿਰ ਜਦੋਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਐਜੀਟੇਸ਼ਨ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਸੀ ਹੈ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਉਸੇ ਵੇਲੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖਦਸ਼ੇ ਦੂਰ ਕਰ ਦਿੱਤੇ ਜਾਂਦੇ, ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੀ। ਪਰ ਇਹ ਆ ਕਿ ਉਹ ਨਾਕਾਮ ਹੋਈ ਸਾਡੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਯੂਨਿਟ, ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ BJP ਵਾਲੇ ਨਾਕਾਮ ਹੋਏ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਾ ਐਜੀਟੇਸ਼ਨ ਦਿੱਲੀ ਚਲੇ ਗਈ ਅਤੇ ਹੁਣ ਤਾਂ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਹੋ ਗਏ। ਕੋਈ ਇੰਗਲੈਂਡ, ਕਨੇਡਾ, ਅਮਰੀਕਾ ਕੋਈ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਰਹੀ ਜਿੱਥੇ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਨਹੀਂ ਹੋਏ। ਅਤੇ ਉਹਦੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਾਂ ਇਹੀ ਚਾਹੀਦਾ ਵਾ ਕਿ 11 ਦੌਰ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇ ਨਹੀਂ ਇਹ ਸੈਟਲਮੈਂਟ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਫਿਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਨਕਮ ਡਬਲ ਕਰ ਦੇਣੀ ਹੈ, ਜੇ ਉਹਦੇ ਸਾਡੀ ਨਹੀਂ ਲੋੜ ਸਾਨੂੰ ਡਬਲ ਕਰਨ ਦੀ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਤਨਾ ਡਬਲ ਹੋਊਗੀ, ਅਸੀਂ ਉਹੋ ਜਿਹੇ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਮੇਰਾ ਤਾਂ ਖਿਆਲ ਆ ਵੀ ਜਦੋਂ ਇੰਨੀ ਰਿਫਟ ਵੱਧ ਗਈ ਆ, ਸਾਲ ਹੋ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਆਰਡੀਨੈਂਸ ਨੂੰ ਆਇਆ ਅਤੇ ਸਾਲ ਦੇ ਏਡ ਗੇਡ 'ਚ ਹੀ ਹੋ ਗਿਆ 3-4 ਮਹੀਨੇ ਇੱਥੇ ਅਤੇ 6 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਵੱਧ ਉੱਥੇ, 500 ਕਿਸਾਨ ਸ਼ਹੀਦ ਹੋ ਗਏ, ਹੈਂ ਇੰਨਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ। ਕੋਵਿਡ ਮਹਾਂਮਾਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਨੇ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਕਿੰਨਾ ਕੁ ਵੱਡਾ ਅੰਦਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਦਸ਼ਾ ਜਾਂ ਡਰ ਹੋਊਗਾ ਵੀ ਸਾਡਾ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਦਾ ਕਿੰਨਾ ਕੁ ਨੁਕਸਾਨ ਹੋਣ ਵਾਲਾ। ਇਹ ਅਫਵਾਹ ਹੋਵੇ ਜਾਂ ਸੱਚਾਈ ਹੋਵੇ, ਇਹਦੇ 'ਚ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦੀ ਲੋੜ। ਜਾਂ ਤਾਂ ਆਪਾਂ ਸਮਝਾ ਲਈਏ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਸਮਝ ਲਈਏ, ਗੱਲਾਂ ਤਾਂ ਦੋਵਾਂ 'ਚੋਂ ਇੱਕ ਹੀ ਆ। ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਝਗੜੇ ਮੁੱਕ ਜਾਂਦੇ ਆ ਅਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਇਹ ਮੁੱਦਾ ਜਿਹੜਾ ਵਾ ਇਹ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਮੁੱਕਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇੰਨੇ ਚਿਰ 'ਚ? ਸਿੰਸੈਰਿਟੀ ਦੀ ਕਮੀ ਹੈ ਖਾਸ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਯੂਨਿਟ ਦੀ ਕਮੀ। ਅਸੀਂ ਗੱਲ ਸਹੀ ਟਾਈਮ 'ਤੇ ਸਹੀ ਗੱਲ ਕਨਵੇ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾਏ ਅਤੇ ਸਾਡੇ ਕਾਰਿਆਕਰਤਾ ਨੂੰ ਵੀ ਇਹਦਾ ਖਮਿਆਜ਼ਾ ਭੁਗਤਣਾ ਪਿਆ, ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਮੇਟੀਆਂ ਦੀਆਂ ਉਹਦੇ 'ਚ ਭੁਗਤਣਾ ਪਿਆ। ਕੋਈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਦੇ ਹਾਂ ਉਹ ਮਤਲਬ ਜਿਹੜੇ ਕਿਸਾਨ ਆ ਰੋਹ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਿੰਦੇ ਗੱਲ ਪੈਂਦੇ ਆ, ਸਾਡੇ MLA ਦੇ ਨਾਲ ਮੌਬ ਲਿੰਚਿੰਗ ਵਰਗੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਨੁਕਸਾਨ ਜਾਂ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਭਾਈਚਾਰਾ ਖਰਾਬ ਹੋ ਰਿਹਾ ਜਾਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਰਿਸ਼ਤਾ ਵਾ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਕਿਸਾਨ ਐਗਰੀਕਲਚਰ ਸਟੇਟ ਆ,
इत्थे एग्रीकल्चर दे उत्ते सारे बिजनेस आ, छोटे वड्डे शैलर आ, आड़ती आ, छोटियां दुकाना, ब्याह शादियां करदे आ, बहरे तक भी जे पैसा कोई जांदा ते वह सारा एग्रीकल्चर इनकम है, क्योंकि इत्थे बहुत कोई इंडस्ट्री ज़्यादा नहीं हैगी, छोटी मोटी इंडस्ट्री है, बहुत इंडस्ट्री स्टेट नहीं है, एग्रीकल्चर स्टेट है। तो यह सारा नौ मास का रिश्ता ना जिहड़ा व्यापारी आड़ती सब ए सारे का इको जिहा वा, इस करके ये सारे दे विच जे कोई दरार ना आवे, इस करके हुण भी इनू जल्दी तो जल्दी इनू सॉल्व करन दी जरूरत है। सर जिवें कि तुसी बीजेपी पार्टी दे मैंबर हो ते सरकार कोई फैसला तो लै नहीं पा रही है किसानां बारे, तुहानूं की लगता आने वाले समय च तुसी पार्टी बदलोगे या नहीं? नहीं, पार्टी क्यों बदलनी है, मैनू जे मैं इलैक्शन ही लड़नी हो तो लोग मेरे नाल, मैं इन्ना क काम कराया, लोग तो पिछली इलैक्शन हरा के अज तक पछताउंदे पए मैनू, मैं तो अपनी पार्टी के रह के पार्टी नूं, क्योंकि मैं तो तुम दस्या भी पिछले अक्तूबर तो पहला पंजाब ही बैठे से, उदों दी ये कोशिश करता पाया कि मैनू पार्टी की लाइन क्रॉस ना करनी पवे, अपने दिल्ली जाके लीडर नाल गल की, मैनू नहीं भा मिलिया क्योंकि मेरे कोई ऐसी पोस्ट है नहीं इस वेले, ना मैं मिनिस्टर हाँ ना मैं कोई अहुदेदार हाँ, तो उत्थे जिहड़ा वा मैनू गल नहीं सुनी गई। उस तो बाद मैं पंजाब प्रधान नूं किन्नी वारी आख्या भी सारे जिहड़े MLA लड़े आ उन्हां नूं बुलाओ, सारी मेन लीडरशिप बुला के कंसेंसस करते आईए ते आपां किसानां दे नाल स्टैंड लईए ते मसले नूं हल कराइए। इग्नोर होया सिस्टम सारा, वह जो दिल्ली चों कहिंदे उह इत्थे कही जांदे आ, वह किसान मनदे नहीं गए, किसान सारे गल पैंदे आ हैं। तो मैं ये सारा करदिया हाले भी मैं कोई पार्टी तो बाहर नहीं, मैं तो पार्टी के हित की गल करदा, मैं इन्नियां गल्लां जिहड़ियां 2-3 दिन च कीतियां ओपनली, इस तो पहले 3 महीने पहले मैं कार्यकर्म की चंडीगढ़ मीटिंग हुई सी, ओपन सैशन दे विच उत्थे गल की, मीडिया नहीं सी पर उदे बावजूद लीक हो के 2-3 अखबारां छपी गल भी, मैं ओपन किया सी भी सानू किसानां दे नाल स्टैंड लैना चाहिए 3 महीने पहले मार्च दे विच। उस तो बाद 2-3 मीटिंगां होर जिहड़ियां छोटियां उन्हां च भी मैं कहा मेरा स्टैंड यही है, तुहानू अज भी लैना पैना स्टैंड, कल भी लैना पैना, नहीं तो तुसीं सरवाइव नहीं करोगे, नहीं तो फिर इलैक्शन भुल जाओ। तो वह खमियाजा जिहड़ा भुगतना पै भी गया म्युनिसिपल कमेटी दीआं इलैक्शनां, जो हाल होया वर्करां दा, साडीआं भैणां वर्कर हैगीआं जिहड़ियां उहनां नूं दौड़ाया गया, साडे जिहड़े इलैक्शन च लड़दे पए सी निशान दे उत्ते उहनां दे बैनर पाड़े गए, उहनां नूं बंद नज़रबंद कीता गया, उहनां नूं कंपेन नहीं करन दित्ती गई, कदे 10 वोटां में कदे 8, बहुत घट परसेंटेज वोट सानूं पई है, भावें कोई गल नहीं असीं करदे पर यह है भी किन्नी मुश्किल जिंदगी है उहनां दी, उहनां दी पीड़ा जिहड़ी आ उह नहीं सुणदे, उह मैनूं फोन आउंदे आ उहनां दे, उन्होंने सब दे फोन आए मैनू, उन्होंने तुम साढ़े मन की गल की है, यदा मतलब हर वर्कर चाहता वा, ये 5-7 लीडर छड़ के तो हर वर्कर चाहता ये मसला जल्दी तो जल्दी हल होना चाहिए। कई कारोबारों का बाइकाट किया गया, इन्होंने दुकाना तो समान ना लो, सोशल बाइकाट किया गया कई पिंडा जोड़े साढ़े वर्कर से, उन्होंने किन्नी मुश्किल जिंदगी है, यदि जिम्मेवार कौन है, पंजाब की लीडरशिप जिम्मेवार है, जिन्होंने सही टाइम पर इनू इस मुद्दे नहीं सिंसैरिटी के नाल लिया, नहीं हल करने की कोशिश की, यही समझते रहे कि साड़ी उत्ते किसी ने गल नहीं सुननी, अपने आप से इनफीरियरिटी कंपलैक्स है, इन्हां दी इन्नी विल पावर ही नहीं है, पोलीटिकल विल ही नहीं हैगी भी दिल्ली जाके ये गल कर सकन लीडर नाल, इन्हां नूं ऐं लगदा उन्होंने सुननी नहीं तो साड़ी कुर्सी ना कदे चले जाए, इस करके इह तों उपर उठना ही पैना, इहदे तों उपर उठने तो बगैर गुजारा नहीं गा, फिर मसला हल नहीं होना। सर जिवें पंजाब च 2 वारी BJP सरकार हार चुकी हुई है ते किसानां बारे भी हुण सरकार कोई फैसला नहीं ले पा रही BJP सरकार, ते तुहानूं लगदा आने वाले चुनावों च इत्ते कोई मतलब होएगा, इफेक्ट पएगा BJP सरकार ते? नहीं, मैं तो तुहानूं दस्या BJP सरकार ते 2 वारी नहीं, पिछली वारी BJP की सरकार से, उस तो बाद कांग्रेस की आई अकाली कोलीशन दे विच सी, हुण ते कोलीशन भी नहीं हैगी, अकाली दल वक्खरा हो गया, BJP वक्खरी होगी, तो नुकसान तो दिसदा, तुहानूं दस्या मैं जो म्युनिसिपल कमेटी दीआं चोणां जो हाल होया उही इहदे च होऊगा अगे, जे नहीं असीं मसला हल करदे हां ते सानूं सिंसियर होकर मसला हल करवाना चाहिए बस। सर जिदा 8 महीने हो चुके हैं बैठे हुए हैं किसान होते, तुसी मतलब पहले भी मंत्रियों ने हुन पहले क्यों नहीं आवाज़ चुकी, हुन क्यों हर एक मंत्री आवाज़ चुक रहा, पहले क्यों नहीं इस चीज़ बारे किसी ने आवाज़ चुकी, चुकी हो किसी ने भी पहले नहीं चुकी, जिदा तुसी नहीं हाले भी कई लोग आ रहे ने, तुसी भी जिदा बोल रहे हो हाले कि मैं नाल हाँ, बट पहले 8 महीना 35 साल पार्टी का कार्यकर्ता, डिसिप्लिनड कार्यकर्ता, रीति नीति च रह के मैं काम किया, ये लाइन क्रॉस करनी सौखा काम नहीं हुंदा। ए सी भाजपा के सबका मंत्री अनिल जोशी जी, जिन्हों का कहना है कि वह पहला भी खेती बिल के विरोध अपनी उन्होंने आवाज़ उठाई थी तो हुण भी वह अपनी आवाज़ उठाते रहेंगे, जिमें कि अनिल जी ने कहा कि उन्होंने अल्टीमेट अपनी सरकार को भेजा है तो जेकर 15 दिन के अंदर अंदर यह अल्टीमेट का फैसला नहीं आता तो वह कोई होर ठोस कदम चुकनगे, पर वह किसानों का साथ देते रहेंगे तो वह अपना उन्होंने प्रति प्यार विखाते रहेंगे, तो आप भी आस करते हाँ कि किसानों छेती तो छेती इंसाफ मिले। उदों तक देखते रहो तेज़ पंजाब न्यूज़ अमृतसर।